मंगळवारेर वोन भोग लागी। लागी। ओर उपास सुटगी। सेवा भायार उपास सुटगी। आते ते काई कळ जको आंगेर विचार जल्दी करन वता बापू। असो काई? हा। करतानी सामकी माता जेता भायान बोले लाग। जना। हा। जेतालाल कछ, काई सांज वळा। हा। अन सांज दे मारे जेतालाल बेटो, सांज पडगी जेता भाया बेट, सांज पडगी। मालिक। हाव। सांज वेळा पडगी छे। हा। अब तो याताणी परकोटेम बेसजो। हा। बेसजो, बेसजो, बेसला ते खमत, तोन काई करेर शिको म बताऊं छु। काई हरकत छेनी। सामका। हाव। म सांज वेळा परकोटेम आन बेस जाऊं छु। हा। काई हरकत छेनी, मार गुरुची चिंता करेर छेनी। हा। आणि जेतालाल महाराज बेसगो। परकोटेर म याताणी। म बेसगो, बेसगो जेर बरोबर आजी लोक आताणी बेसगे मार बरोबर सामकी। हा। आणि सामकी माता स्वयंपाक तयार कररी ती। कररी ती बापू। तयार कररी, जेतालाल महाराज खालदो पिलदो, जाताणी बेसगो छे, ओर बरोबर जाताणी लोक भी बेसगे, लोक भी। जेतालाल महाराज, सामका, हा। मन तरस लागरी, थोडसे पाणी लिया नी। काई हरकत छेनी बापू, लगेच लावचू। असो काई? हा। जेतालाल महाराज पाणी मांगो छ। हा। अब पाणी म खायन बेठी ती, पण जेतालाल महाराजेर आजूबाजू लोक ढगलाई बेठे छ, बक्कळ वेळा बेसीये। हनु केताणी, हा। सामकी माता खाले पिले ताणी, झारी घसले ताणी, हा। पाणी लेताणी हुबरेगी जेतालाल, जेतालाल, इदे पाणी लाई चु केन कोनी की। सोगी बापू जेतालाल। जेतालाल महाराज निंदेर माई सोगो। हा। सामकी आडीर हातेर माई झारी। हनु झलेन हुबरेगी। वटाडू तू नींद खराब जाय मालिकेर कथा। हा। सारी रात भर नूज हुबरेगी लोटा लेले। लोटा लेले हुबरे ते खमत। हा। कुकडो बोलतू जेतालाल महाराजेर नींद जागी। हा। ऊपर उठन देखन कच सामका। काई छ मालिक? तू हनुज उभीच काई पाणी लेन? बापू, तू पाणी मंगायो तो? हा। तू पाणी मंगायो जशी म खारी ती। अच्छा। तार बरोबर लोक बेठे ते। हा। वेळा लागी केन पाणी लेलेन आन हुबी चू। वा, वा। पछे। वरला कला वो पाणी केन जेता। धन्य भक्ती वेगी सामकी माता। सामकी माता सारी रात मारे पाणी आत्मा सारू हुबी ची केन। वरला केन लोटा लेलेन, दी कोळ पाणी कळो कर लीधो, पाणी होटो सामकीन दे दिनो। हा। ऊ पाणी सामका याडी पिलदी, पिलेर बाद गर्भवास वेगी, गर्भवास। हा। ब्रह्मा अवतार जेतालालेरो, ब्रह्मा अवतार जेतालालेरो। ब्रह्मा अवतार जेतालालेरो, ब्रह्मा अवतार जेतालालेरो। जलमेन रे आयो राम चैन, जलमेन रे आयो राम चैन। जलमेन रे आयो राम चैन, जलमेन रे आयो राम चैन। जेतालाल। काई छ सामका? ब्रह्मा अवतार तारो। हा। तारे विटो पाणी पिलदी जेरो मन भगवान एक क्षणोक्षणी हेची करावे विचार भाव संत तरावे करन मरेठीम कच मालिक। हा। तू मार गोदो भरागो छ। काई हरकत छेनी। आपणे कर्मेर माई बाळा जलमेन आयो छ। हा। रामचंद जलमगो। हावा। रामचंद जलमगो। जेतालाल महाराजेन आनंद। आनंद वेगी मारी। हा। पछे। हा। जेतालाल। हाव। आपणो रामचंद जलमगो छ। हा। धन्यवाद छ। पछे आते ती काई करेर छ? काई करेरो? बलालाव रे जान बामणेन, जान बलाला तुई बामणेन। जान बलाला तुई बामणेन, जान बलाला तुई बामणेन। भयो, रामचंद्र देखला भावेश, रामचंद्र देखला भावेश। रामचंद्र देखला भावेश। वा, वा, वा। देखला भावेश। एवढी रामचंद्र जलमगो। हा। जेतालाल। हो। जेतालाल। पछ सामका। एवढी रामचंद्र जलमते की जेतालाल महाराज तपेन बेसगो। बेसगो बापू। तपेन बेसूचू। हा। सामका याडीन जेतालाल केलागो सामका। हो। आज तपेरो ताला मांडेला, आज तपेरो ताला मांडेला। तपेरो ताला मांडेला। सामका। जेतालाल। ए विघ्नेर माई जाताणी, ए झाडी जंगलेर माई जान, लिम चरणेर चकला चिरावचू, अग्नेर माई बेसन मारो जीव अर्पण करूचू सामका। असो जेतालाल। हा वा। जेतालाल महाराज तपेन बेसगो मित्र हो, हा। तपेन बेस जाते खमत साती जगदंबान 33 कोट देवस्थान घोर पडगो, हा। घोर पडेर बाद, घोर पडेर बाद काई वेगो? काई वेगो? साती देवी आरी चारे भाळेल। हा, हा। साती देवी आरी चारे भाळेल। साती देवी आरी भाळेल। साती देवी आरी भाळेल। हम जारी रे जे तारे भेटेल, हम जारी जे तारे भेटेल। हम जारी जे तारे भेटेल, हम जारी जे तारे भेटेल। जान हात जोड जेतालालेन, जान हात जोड जेतालालेन। जान हात जोड जेतालालेन, जान हात जोड जेतालालेन। जेतालाल। देवी। जेतालाल, जेतालाल, 33 कोट देवेन कोडो पडगो छ, चांदा सूर्या बंद वेर टेम छ जेतालाल, हा। अग्ने माईती जल्दी उठजो। वेणी अग्ने माती उठे सारू कोनी बेटो म। हा। ए अग्नेर माई मारो जीव अर्पण करे सारू बेटो छू। पछ तम केवडी आई तो टाकणे। जेतालाल, तोन वटाडे करता हम आई।